पाकिस्तान स्टडीज़ जा पाण चयासीं त पंज सौ खां प्लस जेके मथे एमसिक्यूज़ हुआ उहा पाण कंदासीं हाणे क्वश्चन नंबर सौ एकवंजाहु जेकॾहिं प्रिवियस वीडियो न ॾिठी वियो त पहिरियां उहे प्रिवियस वीडियोस तव्हांखे मथे छो थींदियूं आहिनि उन लिंक खाइण जो तव्हां ॾिसी सघो था ठीकु आहे त क्वश्चन नंबर एकवंजाह में चए थो त द सिंध प्रोविजनल म्यूज़ियम इज़ लोकेटेड इन सिंध प्रोविज़नल म्यूज़ियम जेको लोकेटेड आहे उहो हैदराबाद में आहे ठीकु आहे हाणे एडिशनल इंफॉर्मेशन में थोरो अचूं हैदराबाद जे में पढ़ूं जेको हैदराबाद सां कनेक्टिड आहे हाणे एम नाइन मोटरवे जेको हैदराबाद ऐं कराची जे कराची सां कनेक्टेड आहे तंहिंजे करे इहो बी एम सिक्स पुछी सघंदा एम सिक्स पुछी सघनि था सखर टो हैदराबाद आहे ऐं ॿियो लीडर ऑफ जेको लीडर ऑफ लीडर्स ऑफ हैदराबाद उनखे छा चवंदा ऐं नाज़िम चवंदा ऐं ॿियो तव्हां खां ओल्ड नेम पुछी सघंदा हैदराबाद जो उहो कहिड़ो आहे स्पेलिंग इहे तव्हां ॿई यादि करे छॾियो उनखां पोइ जेको हिन जो नालो हैदराबाद चेंज करणु थियो सत्रहं सौ अठहठि में ठीकु आहे इहे तव्हां जूं एडिशनल इंफॉर्मेशनूं हैदराबाद जे अबाउट हाणे क्वश्चन नंबर सौ ॿावंजाह ते अचूं ॿावंजाह में चए थो त हू आ द किंग ऑफ हू आ दू आ किंग उमर उहो जेको हुओ फस्ट किंग ऑफ सुमरा डायनेस्टी क्वेशन नंबर हिकु सौ टेवंजाह ते अचूं मारवी इज़ अ फोक स्टोरी ऑफ मारवी इज़ अ फोक स्टोरी ऑफ सिंध ई जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर सौ चोवंजाहु ते अचूं सो चयोसि क्वश्चन नंबर सौ चोवंजाहु चए थो त हाउ मेनी बराजिस इन आर देयर इन सिंध सिंध में केतिरा बेराजिस आहिनि टे बेराजिज़ आहिनि उहे कहिड़ा बेराज आहिनि उहे आहिनि सखर कोटड़ी गुडू बेराज

हीअ लोकेशन बि लिखियल अथव इहा बि मेमराइज़ कयो सखर किथे आहे ॿियो कीअं इन आर्ग्यूरेट कयो डोर्स केतिरा अथसि ऐं केनाल केतिरा अथसि इहो बि थियल आहे ठीकु आहे त इहो तव्हां नोट डाउन करे छॾियो इहे एम सी पास्ट पेपर में अची चुका आहिनि ऐं में भी पुछी सघनि इन, इन फ्यूचर में क्वेशन नंबर हाणे अचूं था सौ पंजवंजाह में सौ पंजवंजाह में चए थो द थर्ड डिज़र्ट इज़ कार्ड थर्ड डिज़र्ट खे असां जेको चवंदा आहियूं डिज़र्ट राइट ऑप्शन हाणे थर जे अबाउट पढ़ो थर जेको आहे लार्जेस्ट रिज़र्व आहे उहो थर जेको आहे उहो सिंध में आहे ऐं थल जेको आहे उहो डि थल डिज़र्व जेको आहे उहो पंजाब में आहे ठीकु आहे इहे बी एम सी क्यूज़ पुछी आया आहिनि उन खां पोइ क्वश्चन नंबर अचूं छावंजाह ते छावंजाह चामजाद में चए थो शाइन ऑफ लाल शाहबाद कलंदर इज़ सिचुएड जेको आहे लाल शाहबाद जो किथे आहे उहो सेवन शरीफ़ में आहे सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे नंबर ईंदासीं सतवंजाह ते एक सौ सतवंजा में चए लाल शहबाज करंडर रोड सेवरल बुक्स इन पर्शियन एंड अरबिक बी जी को राइट ऑप्शन क्वेश्चन नंबर एक सौ अठवंजा में चए द लार्जेस्ट नेचुरल फ्रेश वाटर लेक इन द दब कॉन्टीनेंट उड़ी है लार्जेस्ट फ्रेश वाटर सब उ जीक वॉटर लेक मंछर लेक आेक आवा है बी जी में राइट ऑप्शन आ क्वेश्चन नंबर नेक्स्ट से अच्छा नेक्स्ट में तो चएं दड़ो मींस मुइोदड़ो मींस माउंट ऑफ डेड सी जो में राइट ऑप्शन आ क्वेश्चन नंबर एक सौ सठ में चएदड़ो इज़ फोर ईयर ओल्ड सिटी ऑफ मु दड़ो जो चार हजार साल जो पुराना सिटी आज इंडस सिविलइे कल सिविलाइजेशन हुई उनो आ उन पूछे तो मुोद दड़ो लोकेशन काते मुदोदड़ो इज़ लोकेटेड एट द वेस्ट ऑफ इंडस इन द अपर डायरेक्शन लाड़काना वाली साइड ठीक है ए जी को राइट ऑप्शन आ क्वेश्चन नंबर एक सौ बाहठ में चे तो हाटेस्ट प्लेस इन पाकिस्तान इन टू थाउजेंड सेवेंटीन ब हज़ार सत्रह में जो हाटेस्ट प्लेस हुई पाकिस्तान की तरबात सी जो है में राइट ऑप्शन क्वेश्चन नंबर एक सौ टेहठ में चए तो श्राइन ऑफ शाह अब्दुल भिट्टा शाह क्वेश्चन नंबर एक सौ टेहठ में चए तो द शाइन ऑफ शाह अब्दुल लतीफ़ भिटा इज़ लोकेटेड शाह अब्दुल लतीफ़ जो शिराइन किथे लोकेटिड आहे उहो बिटशशाह में आहे बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर हिकु सौ चोहठि में चए थो त लार्जेस्ट सिटी ॿुधायो पाकिस्तान जी उहा कहिड़ी आहे कराची आहे ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वशन नम्बर सौ पंजहठि में अचऊं सौ पंजहठ पंजहठि में चए थो शाह लतीफ़ आथर आहे शाह जो रिसालो ए सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर हिकु सौ छाहठि में चए थो रिसालो इज़ अ बेस्ट कलेक्शन ऑफ रोमेंटिक पोएट्री इन द सिंधी लैंग्वेज ठीकु आहे छा जे रिसालो जो आथर तव्हांखे शाह अब्दुल लतीफ़ आहे उहा सिंधी रोमेंटिक पो लैंग्वेज में लिखियलु आहे सिखे ठीकु आहे ॿियो क्वेशन नंबर हिकु सौ सतहठि ते अचूं सतहठि में चए थो वुज सिटी ऑफ वुज सिटी ऑफ सिंध इज़ पॉपुलर फॉर वुड वर्क इंडस्ट्री वुड वर्क इंडस्ट्री माना काठ कम उन सिटी जो नालो ॿुधाइणो आहे उहो आहे हाला सीउ जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर ईंदासीं सौ अठहठि में सौ अठहठि में चए थो वुज सिटी इज़ ऑन बॉडर ऑफ सिंध एंड पंजाब प्रोविंस माना उहो कहिड़ो आख़िरी हद आहे जितां माना सिंध सिंध ख़तमु थिए थी ऐं पंजाब स्टार्ट थिए थो उहा आहे कश्मोर सीउ जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नम्बर हिकु सौ उणह उणहतरि ते चए थो त मलाखड़ा इज़ अ ट्रेडिशनल गेम ऑफ सिंध की जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑफ चवनि आहे क्वेशन नंबर हिकु सौ सतरि में चए थो श्राइन ऑफ अब्दुल्ला शाह गाज़ी इज़ लोकेटेड उहो कराची में लोकेटेड आहे शाइन अब्दुल्ल्ल्ल्ला शाह गाज़ी जो क्वेशन नम्बर हिकु सौ एकहतरि ते चए थो त फस्ट कैपिटल जेको हुयो पाकिस्तान जो उहो कहिड़ो हुयो उहो कराची हुयो ऐं टैम्प्री कैपिटल जेको रावलपिंडी ऐं जेको मॉडर्न आहे उहो कहिड़ो आहे इस्लामाबाद इस्लामाबाद जेको अयूब जे दौर में चेंज कयो हुयो कैपिटल ठीकु आहे क्वेश्चन नंबर एक सौ बहत्तर में जो तो लार्जेस्ट कोल रिजर्वर कोल रिजर्वर पा पढ़ो तो कड़ो आ थर है ए जी को में जो है राइट ऑप्शन क्वेश्चन नंबर एक सौ टेहत्तर में चले तो, तो पाकिस्तान डे इज़ ऑब्जर्वड पाकिस्तान डे जो मलायों तो टवी मार्च डी जो है राइट ऑप्शन आ क्वेश्चन नंबर एक सौ चौहत्तर से अच्छा एक सौ चौहत्तर में चे तो पाकिस्तान एयरफोर्स इज सेलिब्रेटेड ऑन पाकिस्तान एयरफोर्स एयरफोर्स डे सत सेप्टेंबर डी जेको आहे हिन में राइट ऑप्शन आहे कोश्चन नम्बर हिकु सौ पंजहतरि में चए थो क़ाइदे अज़म डे क़ाइदे अज़म डे कहिड़ो आहे पंजवीह डिसंबर ॿियो डेथ एनिवर्सरी ऑफ क़ाइदे अज़म कहिड़ो आहे सेप्टेंबर वी जेको आहे हिन में राइट ऑप्शन आहे क्वशन नंबर हिकु सौ सतहतरि ते अचऊं सतहतरि में चए थो वल्ड ट्यूबर क्लासिस डे था था मार्च बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे वल्ड इनवेस्टर वन वल्ड इनवेस्टर डे कहिड़ो आहे उहो आहे नाइंथ नवंबर ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर हिकु सौ उणासी में चए ओल्डेस्ट माउंटेन ऑफ वल्ड आर प्रेसेंट इन एंड यंगेस्ट माउंटेन ऑफ द वल्ड प्रेसेंट इन पाकिस्तान ओल्डेस्ट माउंटेन जेको आहे उहो इंडिया में आहे यंगेस्ट माउंटेन जेको आहे उहो पाकिस्तान में आहे क्वेशन नंबर हिकु सौ असी ते अचूं हिकु सौ में which is the highest peak of Pakistan, highest peak कहिड़ी आहे केटू जा ठीकु आहे हाणे कुझु हाईएस्ट पीक पढ़ूं था माउंटेन पढ़ूं था ऐं हुनजी हाईएस्ट पीक कराक्रम जी हाईएस्ट पीक कहिड़ी आहे केटू हिमालय जी नंग बरबात हिंदूकश जी टचमीर खीरथर जी ज़रदाख़ ऐं कोहे सुफेद रेंज जी सकराम कोहे सुलेमान जी तख्त सुलेमान ऐं साल्ट रेंज जी जेका आहे सकासर ठीकु आहे इहे तव्हां हाईएस्ट माउंटेन जेके आहिनि ऐं माउंटेन उहे तव्हां मेमोराइज़ करे छॾियो हाईएस्ट पीक हाणे अचूं था क्वेशन नंबर हिकु सौ एकासी ते एकासी में अचे थो केटू पीक इज़ द हाईएस्ट पीक ऑफ केटू जेका आहे उहा काए नंबर ते आहे हाईएस्ट पीक उहा आहे काएं नंबर ते ॿिए नंबर ते एडिशनल इंफॉर्मेशन में इहो रेंज कहिड़ी में थो अचे कराक्रम में इहो पाण पढ़ी वियासीं ऐं हिन जो ॿिया नाला कहिड़ा आहिनि गॉडविन अस्टिन सेवेज माउंटेन हाइएस्ट पीक जेका आहे उहा पाकिस्तान जी आहे सेकंड जेका आहे दुनिया में आहे ऐं इहा किथे मौजूदु आहे दिलित बलचिस्तान में ठीकु आहे हाणे हिते चए थो त केटू हिज़ाल्स हूंदा आहिनि न उन ईअं तव्हां खां एम सी पुछी सघंदा गाडविन स्टेन क्वेशन नंबर सौ टियासी ते अचूं ट्रियासी में अचे थो विच इज़ द यंगेस्ट माउंटेन रेंज ऑफ ऑन अर्थ उहा कहिड़ी आहे यंगेस्ट माउंटेन हिमालय सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर हिकु सौ चौरासी में चए थो केटू इज़ प्रेसेंट इन वुच माउंटेन केटू जेको प्रेसेंट आहे उहो कहिड़ी रेंज में आहे उहो पाण पढ़ी वियासीं कराक्रम ठीकु आहे के जेको शो करे थो इहो कराक्रम के शो करे थो मेमोराइज़ करण लाइ हाणे था क्वेशन नंबर हिकु सौ पंजासी में पंजासी में चए थो नंगा परबत चए थो पाट नंगा परबत जेको पार पाट आहे हिमालय जो आहे ऐं हिनखे नेकिड माउंटेन किलर माउंटेन ऐं इहा हाइएस्ट पीक आहे दुनिया सही आहे क्वेशन नंबर हिकु सौ छहासी में चए थो त विच रेंज इज़ कार्ड रूफ ऑफ द World रूफ ऑफ द वल्ड जेका आहे उहा पामीर प्लोटो सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर हिकु सौ सतासी ते अचूं सौ सतासी में चए थो विच रेंड सेपरेट चाइना फिराम पाकिस्तान उहा जेका आहे उहा आहे कराक्रम ठीकु आहे हाणे उहे अचूं था रेंजिस पढ़ूं था जेके सेपरेट कंदियूं चाइना पाकिस्तान की कड़ी रेंज सेपरेट कराक्रम चाइना जो पाकिस्तान जड़ी डायरेक्शन में नॉर्थ डायरेक्शन में ठीक है वरी अचे तो इंडिया इंडिया के कड़ी से माउंटेन रेंज सेपरेट करे हिमालय वो करी डायरेक्शन से ईस्ट डायरेक्शन है वो था नेक्स्ट अफगानिस्तान के अफगानिस्तान के जीक माउंटेन रेंज सेपरेट करी है इंदूकछ कड़ी डायरेक्शन में नॉर्थ वेस्ट में पाकिस्तान के वो ईरान ईरान जेको आहे उहा साउथ वेस्ट ते आहे हेठि जेको आहे साउथ ते अरबियन सी आहे ठीकु आहे उहो कहिड़े ओशन ते फॉल करे थो उहो इंडियन ओशन ते फॉल करे थो हाणे इहे सॼा एमसी क्यूज़ अची करे आहिनि ऐं इहे तव्हांखे मेमोराइज़ करिणा आहिनि ठीकु आहे क्वशन नंबर हिकु सौ अठासी ते अचूं हिकु सौ अठासी में चए थो त उहो नेम सेपरेट करे थो पाकिस्तान ऐं अफगानिस्तान खे उहा पढ़ी आहे अचे जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर हिकु सौ उणानवे में चए थो नंगा प्रबात रैंक इन द हाईएस्ट पिंक इहो बि पढ़ी वियासीं नाइंथ नंबर ते आहे क्वेशन नंबर हिकु सौ नवे में चए थो हाइट ऑफ जेका नंगा प्रबात उहा कहिड़ी आहे अठ हज़ार हिकु सौ छवीह मीटर इहो जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर हिकु सौ एकानवे में चए थो हाउ मेनी पीक अबो एट हंड्रेड मीटर्स उहो आर फाउंड इन पाकिस्तान उनमें जेको राइट ऑप्शन आहे पंज पंज अहिड़ा माउंटेन आहिनि माना पीक्स आहिनि जेके पाकिस्तान में आहिनि उहे अठ सौ मीटर खां बि मथे आहिनि ठीकु आहे क्वेशन नम्बर हिकु सौ ॿियानवे में जे थो त लेंथ ऑफ सियाचंद ग्लेशियर उहा केतिरी आहे उहा आहे छाहतरि किलोमीटर ठीकु आहे सिआचंदी आहे हिते त सेंकेंड लार्जेस्ट माउंटेन आहे ऐं फस्ट ते जेको आहे उहो लंबाड आहे हाणे अचूं था हिकु सौ लेंथ ऑफ बालतुर बालतुर ग्लेशियर जो बालतुर ग्लेशियर वह उन किलोमीटर क्वेश्चन नंबर एक सौ चौहत्तर एक सौ चौरानवे में चए तो बालतोरा बालतोड़ा ग्लेशियर इज़ लोकेटेड का बालतोड़ा जो वो गिलगित गिल्तान में बी रप्शन क्वेश्चन नंबर एक सौ पाने पंजानवे में चेह तो हाइट ऑफ जी सियाचंद ग्लेशियर वह केतरी वी हज़ार फुट आ एको राइट ऑप्शन है क्वेशन नम्बर हिकु सौ छहानवे ते अचूं छहानवे में अचे थो आइडेंटीफाई द सेकेंड हाईएस्ट माउंटेन ग्लेशर इहो पढ़ी आहे उहा कहिड़ी आहे सिआचंद फर्स्ट ते कहिड़ी आहे लंबट क्वेशन नम्बर हिकु सौ सतानवे में चए थो वॉट इज़ द हाइट ऑफ टच मीर पीक हाइट केतिरी आहे सत हज़ार सत सौ अठ मीटर ए जेको आहे हिन राइट ऑप्शन सौ अठानवे साल्ट रेंज इज़ सिचुएटिड बिटवीन रिवर सोन एंड जेहलम बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर हिकु सौ नवानवे में अचे थो द हाईएस्ट द हाइट ऑफ हिमालय रेंज इंक्रीज़ इट मूव फ्रॉम साउथ टू नॉर्थ ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे लास्ट टाइम सिखियूंसि जेकॾहिं चैनल ते नया आहियो सब्सक्राइब कयो ऐं दोस्तनि सां शेयर कयो लास्ट में चए थो त वुच ऑफ द फॉलोइंग माउंटेन इज़ कॉड क्लर माउंटेन किलर माउंटेन कंहिंखे चवंदा आहियूं नंगा प्रपात हे जेको आहे हिन राइट ऑप्शन आहे